लादी बजरिया से कल शादी अरिया, अरे लाले रंग क एगो चुनरिया। अरे लादी बजरिया से कल शादी अरिया, लाले रंग क एगो चुनरिया। तो यसो मूर्ति माई क धरे, मैया जी आवतनी घरे, दुर्गा माई आवतनी घरे, माई मोरे आवतनी घरे, थावे वाली आवतनी घरे। भक्ति में मैया की लागल बाटे मन हो, दुआरे पर बजाइब 9 दिन माई क भजन हो। अरे भक्ति में लागल बाटे, अरे हमरो त मन हो, 9 दिन बजाइब दुआरा माई क भजन हो। जीवन धन होला पूजा जे करे, दुर्गा माई आवतनी घरे, माई मोरे आवतनी घरे, कमेछ माई आवतनी घरे, माई मोरे आवतनी घरे। वकील श्री राम का बन जाला काम हो, माई दुर्गा क जब ले नाम हो। अरे वकील श्री राम का बन जाला काम हो, माई दुर्गा क जब ले नाम हो। घिउ क दिया ना माई क जरे, दुर्गा माई आवतनी घरे, कमेछ माई आवतनी घरे, बंदे बीजी आवतनी घरे। नमस्कार, प्रणाम, वकील कुशवाहा। कैसन गीत लगल है आप सबके कमेंट में जरूर बताइब जा। एक छोटा सा प्रयास के लिए बाणी लिख के, उम्मीद बा आप सबके अच्छा लगल हुई। तो नवरात्र आवत बा, बहुत सुंदर सुंदर भजन आपके मिली। चैनल पर बाणी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, पेज पर बाणी तो फॉलो करी। ऐसे ने सुंदर सुंदर मैटर आपके मिली। अजय भाई के सिंगर गायक गायिका बा, ये गाना के एकदम बिल्कुल फ्री में गा सकेला, अगर कोनो चार्ज नहीं के। आप पर्सनल गाना लिखवा बा अपना खुद खातिर, तो कुछ मामूली चार्ज दे के आप हमसे अपन चाह संग लिखवा सकेला। कैसनो न्यू या पुराना ट्रैक पर नंबर पे संपर्क कर सकेला, शो करत बा। तो फिर मिला बहुत सुंदर एगो शानदार मैटर लेके। तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरिया समाज। आप बनल हमारा साथ